ये रूम के भाव है जब लंका में हनुमान जी गइल बाणे सीता जी से भेंट करे तो सीता जी कहत अड़ी अरे कैसन मरे लक्ष्मण देवरवा कैसन प्रभु जी अरे कैसन मरे लक्ष्मण देवरवा कैसन प्रभु जी हम पूछतड़ी सिया हो मैया पूछतड़ी सिया हो मैया अरे गिरता नैनावा से लो पूछतड़ी सिया हो मैया कौन भइले हमरा से गलती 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 कौन भइले हमरा से गलती लिहल ना सुधिया कौन भइले हमरा से गलती लिहल ना सुधिया रोवतड़ी सिया हो मैया पूछतड़ी सिया हो मैया हर गिरता नहीं नाम से लो पूछतड़ी सिया हो मैया अरे गिरता नहीं नाम से लो पूछतड़ी सिया हो मैया अरे बेरी बेरी